अस्सलाम वालेकुम डियर व्यूअर्स, असांजे चैनल ते खुशामदीद। अॼु जी हिन वीडियो में असां डिस्कस कंदासीं मेहरान यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी जी एडमिशन सेशन 2023-24 जे बारे में। जीअं तव्हांखे ख़बर आहे त असां हिन चैनल जे थ्रू यूनिवर्सिटीज़ जी एडमिशन्स जे बारे में अव्हांखे इंफॉर्मेशन ॾींदा आहियूं, प्रिपरेशन जे बारे में अव्हांखे इंफॉर्मेशन ॾींदा आहियूं। पाकिस्तान जूं जेके बि यूनिवर्सिटी आहिनि उन्हनि जी एडमिशन स्टार्ट थियण खां वठी एंड प्रोसेस ताईं, रिज़ल्ट अनाउंस थियण ताईं तव्हां सां गॾु हूंदा आहियूं। जेके बि कैंडिडेट्स हींअर इंटरमीडिएट में आहिनि ऐं जेके बि जॉब सीकर्स आहिनि उहे असां हिन चैनल खे सब्सक्राइब कनि त जीअं उन्हनि खे इंफॉर्मेशन मिलंदी रहे। मेहरान यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी पारां एडमिशन सेशन 2023-24 अनाउंस कयो वियो आहे। अॼु असां उन जे बारे में डिस्कस कंदासीं त उन जी एलिजिबिलिटी क्राइटेरियाज़ छा आहिनि, बैचलर डिग्री प्रोग्राम जे लाइ डेडलाइंस छा आहिनि ऐं अव्हां फॉर्म कीअं फिल करे सघंदा। त सभिनी खां पहिरियों अचूं था बैचलर डिग्री प्रोग्राम जी एलिजिबिलिटी क्राइटेरियाज़ जे लाइ। जेके रिसेंटली हींअर इंटरमीडिएट में आहिनि उहे ऐं जिन्हनि 2020 खां ऑनवर्ड मीन्स 2020, 21, 22 ऐं 23 में इंटरमीडिएट कई आहे उहे सभु एलिजिबल हूंदा मेहरान यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी में एडमिशन वठण जे लाइ। मिनिमम जेको क्राइटेरिया आहे उहो एडमिशन जो 50% मार्क्स आहे ऐं कुझु डिपार्टमेंट्स अहिड़ा हूंदा इंजीनियरिंग डिपार्टमेंट जिन्हनि जे लाइ 60% आर इक्विवेलेंट मार्क्स रखियो वियो आहे। जीअं त असांखे ख़बर आहे त असां वटि इंटरमीडिएट में डिफरेंट ग्रुप्स हूंदा आहिनि, प्री मेडिकल, प्री इंजीनियरिंग ऐं जनरल साइंस। उन हिसाब सां डिफरेंट जेको आहे बैचलर डिग्री प्रोग्राम ऑफर कया वञनि था मेहरान यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग टेक्नोलॉजी में। जेको फर्स्ट ते असां वटि प्री इंजीनियरिंग ग्रुप आहे DAE, जेके सिविल इंजीनियरिंग टेक्नोलॉजी में जेके DAE कंदा आहिनि, सिविल में, मैकेनिकल में, इंजीनियरिंग में। त उन्हनि जे लाइ बैचलर ऑफ इंजीनियरिंग इन बायोमेडिकल आहे, केमिकल आहे, सिविल आहे, कंप्यूटर सिस्टम आहे, इलेक्ट्रिकल आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे, ईअं ॿिया कोर्स वारा डिपार्टमेंट आहिनि। उन सां गॾु बैचलर ऑफ साइंस में एनवायरमेंटल साइंस आहे, कंप्यूटर साइंस आहे, मैथमेटिक्स आहे। बैचलर ऑफ आर्किटेक्चर, बिजनेस एडमिनिस्ट्रेशन एंड सिटी एंड रीजनल प्लानिंग, बैचलर स्टडीज इन इंग्लिश। प्री मेडिकल ग्रुप जा जेके आहिनि जिन्हनि जी इंटरमीडिएट प्री मेडिकल आहे उन्हनि में बैचलर ऑफ इंजीनियरिंग इन बायोमेडिकल आहे, बैचलर ऑफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन में उन्हनि खे एडमिशन मिली सघे थी, बैचलर साइंस इन एनवायरमेंटल साइंस एंड कंप्यूटर साइंस एंड बैचलर ऑफ स्टडीज इन इंग्लिश में उहे एलिजिबल हूंदा मेहरान यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी में एडमिशन वठण जे लाइ। उन खां अलावा जेको थर्ड ग्रुप आहे उहो जनरल साइंस ग्रुप आहे, जंहिंमें बैचलर ऑफ इंजीनियरिंग इन तव्हांखे मिली वेंदी कंप्यूटर साइंस, इलेक्ट्रॉनिक्स, सॉफ्टवेयर एंड टेलीकम्युनिकेशन, बैचलर ऑफ साइंस कंप्यूटर साइंस एंड मैथमेटिक्स, ऐं उन खां अलावा बैचलर ऑफ आर्किटेक्चर, बिजनेस एडमिनिस्ट्रेशन एंड सिटी एंड रीजनल प्लानिंग, बैचलर स्टडीज इन इंग्लिश तव्हांखे एडमिशन मिली वेंदी। जिन्हनि जी इंटरमीडिएट ह्यूमैनिटीज़ ग्रुप्स आहे उन्हनि जी जेको एडमिशन थी सघे थी बैचलर ऑफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन एंड बैचलर स्टडीज़ इन इंग्लिश में, ऐं अदर ग्रुप्स वारा जेके आहिनि उहे इंग्लिश में एलिजिबल हूंदा एडमिशन वठण जे लाइ। उन खां पोइ इवनिंग प्रोग्राम्स जेके आहिनि उन्हनि में प्री इंजीनियरिंग ग्रुप्स जे लाइ जेको आहे बैचलर ऑफ साइंस इन साइबर सिक्योरिटी एंड आर्टिफिशियल इंटेलिजेंस आहे, बैचलर ऑफ इंजीनियरिंग टेक्नोलॉजी इन सिविल, इलेक्ट्रिकल एंड मैकेनिकल आहे। उन खां पोइ जनरल साइंस ग्रुप जे लाइ बैचलर ऑफ साइंस इन साइबर सिक्योरिटी एंड आर्टिफिशियल इंटेलिजेंस आहे। ईअं तव्हां जेके बि आहियो तव्हांजी इंटरमीडिएट जे ग्रुप में आहे उन हिसाब सां तव्हां पंहिंजा ही डिपार्टमेंट ॾिसी सघो था, इन्हनि में तव्हांजी एडमिशन थी सघे थी। उन खां पोइ मेहरान यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग टेक्नोलॉजी जो खैरपुर मीरस जो जेको कैंपस आहे उते बि एडमिशन आहे, ऐं उते जेको एडमिशन आहे प्री इंजीनियरिंग वारनि जे लाइ बैचलर ऑफ इंजीनियरिंग इन सिविल, इलेक्ट्रिकल, मैकेनिकल, पेट्रोलियम एंड नेचुरल गैस, इलेक्ट्रॉनिक्स एंड सॉफ्टवेयर में थींदी। उन खां अलावा बैचलर ऑफ साइंस इन मैथमेटिक्स में थींदी, ऐं जनरल साइंस ग्रुप जे लाइ बैचलर ऑफ इंजीनियरिंग इन इलेक्ट्रॉनिक्स एंड सॉफ्टवेयर में थींदी। उन सां गॾु बैचलर ऑफ साइंस इन मैथमेटिक्स में बि उन्हनि जी एडमिशन फॉर्म जेको आहे द कैंडिडेट शैल अप्लाई फॉर द एडमिशन ऑनलाइन रजिस्ट्रेशन ऑन म्यूट ऑनलाइन एडमिशन पोर्टल। हीउ जेको एडमिशन पोर्टल ॾिनो आहे इन ते ईंदी UGadmissions.mute.edu.pk। इन ते तव्हां ऑनलाइन फॉर्म फिल कंदा। फॉर्म अञा आयो न आहे, फॉर्म जॾहिं ईंदो त असां तव्हांखे उन जे बारे में ॿुधाईंदासीं। इन जी फॉर्म स्टार्ट थींदी मई 5, 2023 खां। उन जी जेका रजिस्ट्रेशन फ़ी आहे उहा 4100 आहे। उनखे तव्हांजो चालान जनरेट पाए थींदो म्यूट ऑनलाइन एडमिशन पोर्टल। जॾहिं तव्हां फॉर्म फिल कंदा उन तव्हां रजिस्ट्रेशन कंदा तव्हांजो ऑनलाइन चालान निकिरंदो, ऐं उहो तव्हां जेको आहे पंहिंजो चालान
पे कंदा अप टू 2022-2023 तव्हां चालान पे करे छॾींदा ऐं तव्हांजी जेका एडमिशन पोर्टल ओपन रहंदो उहो 22 मई 2023 ताईं तव्हांजो एडमिशन पोर्टल थींदो। उन खां पोइ ॾिसूं था प्री एडमिशन टेस्ट आहिनि। प्री एडमिशन टेस्ट जी जेके एक्सपेक्टेड डेट्स आहिनि उहे फर्स्ट कंप्यूटर बेस्ड प्री एडमिशन एंट्री टेस्ट मेहरान यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी जाम शुरू स्टार्टिंग फ्रॉम 3rd वीक ऑफ जून। तव्हांजी 3rd वीक ऑफ जून खां तव्हांजी एंट्री टेस्ट जा सेशन स्टार्ट थींदा। यूनिवर्सिटी जेको आहे कंप्यूटर बेस्ड एंट्री टेस्ट वठंदी आहे। अगरि जेकॾहिं तव्हां हिकिड़ी टेस्ट में फेल थी विया या एब्सेंट थी विया तव्हांखे जेको आहे सेकेंड टेस्ट जो चांस मिलंदो उहो ऑप्शनल आहे। अगरि तव्हां वो चांस वठण चाहियो था तव्हां अलॻि सां 2200 फी पे कंदा ऐं तव्हां सेकेंड टेस्ट ॾेई सघंदा। तव्हांखे जेको सिर्फ़ ऑनलाइन तव्हांखे मोकिली वेंदी तव्हांजे पोर्टल जे ज़रिए ऐं उहा तव्हां प्रिंट कराए एट द टाइम ऑफ एडमिशन खणी वेंदा। उम्मीद था कयूं तव्हांखे इंफॉर्मेशन मिली वई हूंदी मेहरान यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी जी एडमिशन जे बारे में डिटेल तव्हांखे गाइडलाइन मिली वई हूंदी त एडमिशन कॾहिं स्टार्ट थींदी, एडमिशन जो लास्ट डेट ऑफ फॉर्म सबमिशन छा आहे, तव्हांजी एंट्री टेस्ट कॾहिं थींदी। मज़ीद अहिड़नि इंफॉर्मेटिव वीडियोज़ जे लाइ असांजे चैनल खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो जीअं असांजी ईंदड़ हर नई वीडियो अव्हां ताईं पहुची सघे। अल्लाह हाफ़िज़।